ईअं नाहे त घटि ख़ूबसूरत माण्हुनि जो समाज में को कारज नाहे हूंदो, पर ख़ूबसूरत माण्हू ॿियनि माण्हुनि खां अलॻि हूंदा आहिनि, जॾहिं त इहा माण्हूअ खे पुरएतमाद करण जो बि वॾो सबबु हूंदी आहे। मर्दनि जी भेट में औरतुनि खे ख़ूबसूरत नज़र अचण जी वॾी परेशानी हूंदी आहे। इहो ई सबबु आहे जो अक्सर औरतूं महांगे महांगे पार्लरनि ते ॻरा ख़र्च भरे पाण खे पुरकशिश बणाईंदियूं आहिनि, जेको अमल कॾहिं कॾहिं संदनि चमड़ीअ जे लाइ नुक़सानकार बि साबित थींदो आहे। बहरहाल ईअं न बि थिए, पर उन जो संदन मुड़सनि जे खीसे ते वॾो वज़न पवंदो आहे, जेको अॼु जे दौर में कंहिं बि हवाले सां नज़रअंदाज करण जहिड़ो नाहे। कुझु घर दयाणियूं ऐं बचत कंदड़ औरतूं ख़ूबसूरत नज़र त अचणु चाहींदियूं आहिनि, पर उहे महांगे पार्लर्स ते वञण खे तरजीह नाहिनि ॾींदियूं ऐं घर में ई मुख़्तलिफ़ शयुनि सां पंहिंजो फेशियल ऐं स्क्रब कंदियूं आहिनि। उन खां सवाइ कुझु अहिड़ियूं औरतूं बि हूंदियूं आहिनि जन वटि ईद तोड़े शादी ऐं ॿियनि महफ़िलुनि में वञण जे लाइ तयारु त थियणो हूंदो आहे, पर पार्लर जेतिरो वक़्तु नाहे हूंदो ऐं उन्हनि जी इहा कोशिश हूंदी आहे त उहे जल्द खां जल्द ऐं सुठे खां सुठो फेशियल ऐं स्क्रब करे सभ खां वधीक ख़ूबसूरत बि नज़र अचनि ऐं उन में वक़्तु बि घटि लॻे। इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खे नज़र में रखंदे अॼु असां हिते कुझु अहिड़ा तरीक़ा आंदा आहिनि जेके न रुॻो तव्हांखे कुदरती ख़ूबसूरत बणाईंदा ऐं वक़्तु बचाईंदा, पर उन्हनि ते को वॾो ख़र्च बि न लॻंदो। त पोइ बिना देर जे उन्हनि टोटकनि ते अमल करे पाण खे ॻरे ख़र्चनि ऐं घणी महिनत खां बचाइण समेत कुदरती तौर ख़ूबसूरत बि बणायो। बेरोनक चेहरे खे चमकाइण जे लाइ तव्हां रुॻो 2 चमचा ॾहीअ जा ऐं 2 चमचा लीमे जे फुड़नि जा गॾाए चेहरे ते मले छॾियो। 10-15 मिंटनि खां पोइ जंहिं वक़्तु इहा पेस्ट चेहरे ते सुकी वञे त उन खे साफ़ पाणीअ सां साफ़ करे छॾियो। इहो फौरी तौर ते चेहरे खे चमकाइण जे लाइ बहितरीन नुस्ख़ो आहे। इहो नुस्ख़ो लगातार इस्तेमाल करण सां तव्हांखे थोरे ई ॾींहंनि में पंहिंजो पाण फ़र्क़ु नज़र अची वेंदो। भूरे रंग जे ख़्वाहिशमंद मर्दनि तोड़े औरतुनि जो वॾो मसइलो बि सवले तरीक़े सां हल करे सघिजे थो। इन लाइ रुॻो तव्हांखे 1 टमाटो ऐं 2 चमचा खीर जा खणणा पवंदा। टमाटे जी रस ऐं खीर जा 2 चमचा गॾाए राति जो सुम्हण वक़्तु चेहरे ते मले सुम्हो। सुबुह जो उथण सां इहो पाणीअ सां धोई साफ़ कयो। सुबुह सां ई तव्हांखे फ़र्क़ु नज़र ईंदो, पर कुझु ॾींहंनि ताईं लगातार इस्तेमाल खां पोइ तव्हां सां गॾु तव्हांजे मिटनि माइटनि खे बि पाण ई ख़बर पइजी वेंदी ऐं सभु को तव्हां खां पाण पुछा कंदो। दालचीनी त सभु कंहिंजे घर जो मौजूदु मसालो आहे। इहा न रुॻो खाधनि में ज़ाइके जो सबबु बणबी आहे, पर उन जा सिहत लाइ बि केतिरा ई फ़ाइदा आहिनि, जिन बाबति असां अव्हां खे केतिरा ई भेरा ॿुधाए बि चुका आहियूं। पर अॼु असां दालचीनीअ जी ख़ूबसूरती जे हवाले सां ॻाल्हि कंदासीं। थोरो दालचीनीअ जो पाउडर खणो, उन में 2 चमचा माखीअ जा विझो। इहा पेस्ट चेहरे ते 20 खां 25 मिंटनि ताईं लॻायो। 2 खां 3 ॾींहंनि जे अंदरि न रुॻो तव्हांजे चेहरे जी एकनी ख़तम थी वेंदी, पर तव्हांजो चेहरो कुदरती तौर ते पुरकशिश ऐं पुर रौनक बि नज़र ईंदो। कुझु माण्हुनि जो चेहरो सणभो हूंदो आहे, जंहिंजे करे उन्हनि जे चेहरे मां हर वक़्तु तेल निकिरंदो रहंदो आहे, जेको बि संदन ख़ूबसूरतीअ में वॾी रंडक हुजे थो। ख़ासि करे औरतुनि सां जेकॾहिं इहो मसइलो हुजे त उन्हनि खे लॻल मेकअप बि थोरी ई देर में ख़राब थी वेंदो आहे। अहिड़े माण्हुनि जे लाइ घर में मौजूदु हेड्र तमामु बहितरीन आहे। 1 चमचो हेड्र जो खणो, 2 चमचा कुंवार ॿूटीअ जा। उन्हनि ॿिन्हीअ खे सही नमूने गॾाए चेहरे ते रुॻो अधु कलाक ताईं लॻायो, पोइ फ़र्क़ु ॾिसो। केतिरनि ई मर्दनि तोड़े औरतुनि जे लाइ चेहरे जा दाग धॿा ऐं मोहीड़ा वॾो मसइलो हूंदा आहिनि। न रुॻो एतिरो, पर आलूदगीअ जे करे चेहरे ते ॼमियल मिटी बि उन्हनि जी ख़ूबसूरतीअ खे तमामु घणो मुतासिर कंदी आहे। पर परेशान थियण जी का बि ॻाल्हि नाहे। असां तव्हां लाइ अहिड़ो नुस्ख़ो आंदो आहे जेको तव्हांजा अहिड़ा मसइला थोरे ई वक़्त में हल करे छॾींदो। 1 चमचो लीमेअ जी रस ऐं 2 चमचा माखीअ जा खणो, उन्हनि खे सही नमूने गॾाए 15 खां 25 मिंटनि ताईं चेहरे ते थिफे छॾियो। इन सां न रुॻो तव्हांजे चेहरे तां मिटी ख़तम थींदी ऐं दाग धॿा ख़तम थींदा, पर तव्हांजो चेहरो साफ़ सुथरो ऐं लसो बणिजी वेंदो। कॾहिं कॾहिं उस में घणे घुमण फिरण या कंहिं बि सबबनि जे करे चेहरे जी चमड़ी बेरोनक त थी वेंदी आहे, पर रुखी रुखी हुजण जे करे माण्हू कुराड़ो बि लॻंदो आहे। मतिलब त चेहरे जी चमड़ीअ मां उहा ताज़गी ख़तम थी वेंदी आहे जेका जवानीअ में हुजे थी। जेकॾहिं तव्हां बि चाहियो था त तव्हांजे चेहरे में ताज़गी बरक़रार रहे ऐं विञायल ताज़गी बहाल थी वञे, त इहो कमु बि तमामु सवलो आहे। 1 या 2 चमचा हेड्र जा खणो ऐं 1 चमचो नारियल जे तेल जो। नुस्ख़ो तयारु थी वियो। इन्हनि ॿिन्ही खे सही नमूने गॾाए चेहरे ते मलियो, पोइ उन खे 15 खां 20 मिंटनि ताईं चेहरे ते लॻल ई रहण ॾियो। 2 खां 3 ॾींहंनि में तव्हांजो रुखो चेहरो, मुरझायल चेहरो ॿीहर ताज़ो तवानो थी वेंदो
ऐं तव्हांजे चेहरे जी सिहत बि बहितर रहंदी। घणे क़दुरु आलूदगी में रहण, मुख़्तलिफ़ केमिकल वारी क्रीमुनि जे इस्तेमाल ऐं ॿियनि सबबनि जे करे चेहरे जी चमड़ी जी रौनक त ख़तम थी वेंदी आहे, पर उहा सख़्त थी वेंदी आहे ऐं उन में ॾार महसूस थींदा आहिनि। उन रुखी ऐं सख़्त चमड़ीअ खे ख़ूबसूरत ऐं नरम बणाइण जे लाइ बि हिकु तमामु बहितरीन घरेलू नुस्ख़ो मौजूदु आहे, जंहिं ते अमल करे थोरे ई ॾींहनि में चेहरे खे नरम ऐं ख़ूबसूरत बणाए सघिजे थो। इन लाइ 2 चमचा कॉफ़ी ऐं 2 चमचा माखीअ जा खणो। ॿिन्ही शयुनि खे सही नमूने मिलाए चेहरे ते मले 15 खां 20 मिंटनि ताईं छॾे ॾियो। उन खां पोइ उन खे साफ़ पाणीअ सां साफ़ कयो। तव्हांखे थोरे ई ॾींहनि में फ़र्क़ु वाज़िह नज़र ईंदो। तव्हांजो चेहरो नरम ऐं ख़ूबसूरत नज़र ईंदो।